ए जी सुना तानी का हो रे? सुना तानी बेशरम कार्ड बनता। रे बकलोला है इसका उ श्रम कार्ड हो न रे, बेश्रम कार्ड कहत हईस। त उहे न कहतानी टोला मोहल्ला में सबकर बन गईल, लेके चली न साथे महाराजगंज चौक बाजार हमरो बनवा दी। रे चल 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 साथे। तानी खाता में बा पैसा आए वाला, गाँव में घरे बतियाई भइल बटे हाला। सुनो तानी खाता में बा पैसा आए वाला, गाँव में घरे बतियाई भइल बटे हाला। मिले वाला बाटे एगो अवार्ड राजा जी, मिले वाला बाटे एगो अवार्ड राजा जी। हमरो ला बनवा दीना श्रम कार्ड राजा जी, हमरो ला बनवा दीना श्रम कार्ड राजा जी। कार्ड राजा जी, कार्ड राजा नया नया योजना बनौले बा सरकार हो, घर ही में घुसल खाली रहे भतार हो। कार्ड राजा जी, नया नया योजना बनौले बा सरकार हो, घर ही में घुसल खाली रहे भतार हो। बैठल बैठल खोजे सवाद राजा जी, बैठल बैठल खोजे लो सवाद राजा जी। हमरो ला बनवा दीना श्रम कार्ड राजा जी, हमरो ला बनवा दीना श्रम कार्ड राजा जी। देखो जाके बन गईल बड़ा की जेठानी के, बानी परेशान हम तो तोहराया ना कानी से। कार्ड राजा जी, देखो जाके बन गईल बड़ा की जेठानी के, बानी परेशान हम तो तोहराया ना कानी से। बाबूलाल भूषण बड़ो पराड राजा जी, बाबूलाल भूषण बड़ो पराड राजा जी। हमरो ला बनवा दीना श्रम कार्ड राजा जी, हमरो ला बनवा दीना श्रम कार्ड राजा जी।